छे अपन जान के अपन गुलाब के फूल देबे आई तो एकदम चाहे पूरा कतनो निगरानी कर ले लेकिन आई तो के हम छोड़बे करबे आई कोनो हालत में आई तो देबे चाहे ये हमरा जान के न चल जाए आई के लिए यहाँ अपना घर पर यह घर है ओकर लोग टट्टी पर चढ़ के आई हम हराबर करबे परेशानी देखे धक्का मार के छी देखियो पर Oh no! देख लहक बुढ़वा के हमरा गर्लफ्रेंड के कना कब्जा कर ले आई कब्जा के तोड़ के आने हम ट्रक में घुस गेलू त हमरो नाम चुना लाले आप देखियो कना रोज के Snoop Dogg बाबू